ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुपदम्, मंत्रमूलं गुरुवाक्यो, मोक्षमूलं गुरुकृपा। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरम्, तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वर, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे, तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयं नमः। श्री रामचंद्राय वयं नमः। प्रेम से बोल सद्गुरुदेव भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। सच्चिदानंद भगवान राम की जय। ससहा पावन धाम की जय। ग्राम की समस्त देवी देवताओं की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। भारत माता की जय। समस्त पावन धरा धाम ससहा गांव के समस्त ज्ञान गंगा में गोता लगइया, राम कथा अमृत सागर में स्नान करइया, राम कथा रूपी अमृत के रसपान करइया समस्त माता मन, बहिनी मन, भक्त वत्सल भगवान राम जी के कथा सुनइया, इहाँ के हमर भीष्म पितामह के तरह अटल प्रतिज्ञा करके बैठइया, राम कथा सुनइया हमर पिताजी मन, साथ में ये त्रिदिवसीय राम कथा के आयोजन करइया समस्त मानस के परम हंस आयोजक समिति, आदरणीय माइक मास्टर, छत्तीसगढ़ के सब कलाकार मन ला अपन यूट्यूब के माध्यम से समस्त छत्तीसगढ़ में पहुंचइया हमर वीडियोग्राफर वाले हमारे भैया जी, आदरणीय द्वारका प्रसाद साहू जी, अउ ये समस्त ग्राम के नगर निवासी मन ला जय जय गुरुदेव हरि कीर्तन मानस परिवार ग्राम परसदा कला फिंगेश्वर के ओर से संत राम के डहर ले आप सबला सादर सादर नमन हे दाई ददा। अब्बड़ सुंदर बात हे जी, देखो जब जब भगवान के कथा हो, जब जब परम पिता परमात्मा पार ब्रह्म परमेश्वर अखिल ब्रह्मांड नायक जगत नियंता जगत के आधार जगदीश्वर सबके तन मन आत्मा रोम रोम में निवास करइया राम सरकार जी के कथा सुने बर मिले, त संत मन कथे कि बिल्कुल डट के बैठना चाहिए, एकदम नजदीक में बैठना चाहिए। काबर ये संसार में सब चीज मिल सकथे दाई हो, लेकिन भगवान के कथा मिलना बड़ा मुश्किल हे। अब भगवान के कथा मिल गे त ये समझो कि वो परमात्मा के कृपा हे, तभे हम सबला राम कथा सुने के अवसर मिले हे, अन्यथा भगवान के कथा सुने बर नहीं मिले। तो धन्य हे पावन धरा धाम ग्राम ससहा, इहाँ के दाई मन ला, ददा मन ला, भैया मन ला, बहिनी मन ला, छोटे छोटे नान नान हमर भांची मन ला, भांचा मन नहीं दिखत हे। अच्छा, फ्री फायर खेलत होही कोई। अच्छा बात हे। आप सब ला बहुत बहुत धन्यवाद। हमर जैसे तुच्छ कलाकार ला आप मन अपन पावन धरा धाम में बुलाए के लिए अउ सादर नमन हे। अब चलो एक बार जोर से आप सब ला निवेदन, जोर से जयकारा लगाना है, हाथ ऊपर करके, ताली नहीं बजाना है, बजाना है कहूं तब बजाओ। अभी देखत रहो कतका ताली बजाना परही तेला। हाँ, जोरदार जयकारा लगाहू, हाथ ऊपर करके जयकारा लगाहू, सबसे निवेदन है। चलो तो दिखाओ ससहा गांव के साहस कतका हे। सब ला निवेदन, हाथ ऊपर करके जोर से जयकारा। बोल सियावर रामचंद्र की। वॉल्यूम बढ़ा के, थोड़ा पावर लगा के। बोल सियावर रामचंद्र की। एक बार अउ जोर से बोलो भक्त वत्सल भगवान की, सतगुरुदेव महाराज की, वृंदावन बिहारी लाल की, यज्ञ नारायण भगवान की। बोलो साहेब बंदगी, थोड़ा जोर से, साहेब बंदगी, साहेब बंदगी। बढ़िया हे, पाछू वाली मन के आवाज नइ आवत। कइसे गर्मी छुट्टी में हव का दाई हो? कइसे? मोला तो अइसने लागत गर्मी छुट्टी में हे कहे बरोबर। चलो अच्छा बात हे, कोई बात नहीं, अभी पूरा टाइम बचे हे। चलो एक कन भगवान के भजन गा लेथन, ओकर बाद आप सब ल ले चलबो कथा की ओर। भजन में आप मन ल भी हमर संग देना परही। सब झन ल हमर संगे संग भजन गाना हे अउ जोरदार ताली कोने नइ बजाना हे कहा? बजाना हे भाई, हमर संगे संग भजन गाहू अउ जोरदार ताली बजा, ठीक हे? हो सुबह शाम गाऊं मैं और आठों याम गाऊं मैं, प्रभु तेरो नाम। चलो एक बार हाथ ऊपर करके बोल दो, जय जय श्री राम। ऊपर रहन दो, ऊपर रहन दो, हाथ ला एकदम सटा के नीचे मत करो और ताली बजा के बड़े प्यार से, सिया राम जय राम, जय जय राम, सिया राम जय राम, जय जय राम। सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं। हो सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। प्रभु तेरो नाम, सिया राम जय राम, जय जय राम। सिया राम जय राम। हरि बोल। जय जय राम। सिया राम जय राम, जय जय राम। सिया राम जय राम, जय जय राम। आप मन भी गाओ, हमर भगवान राम के भजन हे। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। नी गाव का वो? गाथो? अच्छा, मने मन में गात हो ना? नहीं, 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 आवाज के साथ गाना हे, सब झन ला गाना हे। ये हमर भगवान के भजन हे, लजाव मत। चलो तो एक बार हमर संगे संग बिना बाजा पेटी के, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। देख, हमर दाई मन के आवाज आत हे, लेकिन ददा मन के आवाज नहीं आत हे। आप मन से भी निवेदन, हमर संगे संग भगवान के भजन गाना हे, लजाव मत। ये हमर भगवान के भजन हे, हमर राम के भजन हे। राम के दाई माता कौशल्या हमर छत्तीसगढ़ के महतारी, हमर छत्तीसगढ़ के बेटी हे। अउ ओकर बेटा राम, राम हमर भांचा हे, अउ हमर भगवान घलो हरे। अउ ओकरे भजन ला गाए बर हमन लजाबो त कइसे बनही दाई? राम के भजन ला गाए बर आप मन 3 दिन के कथा रखे हो, राम के भजन ला गाए बर आप मन 3 दिन के सत्संग रखे हो, राम के कथा सुने बर आप मन 3 दिन के सत्संग रख के अतेक अतेक खर्चा करत, अब ओकरे भजन ला गाए बर लजाबो त कहाँ बनही? हाँ? हमर भगवान के भजन ला वहाँ अमेरिका के मन तक गावत, अमेरिका के मन पिंवरा पिंवरा के लुगरा, पिंवरा पिंवरा के धोती, पिंवरा पिंवरा के बंगाली, अइसे वाला चंदन अपन लइका मन ला सिखाथे। चलो बेटा भजन गाओ, ओतिक मन हमर भगवान के भजन ला गाथे। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। अमेरिका के मन, अउ हमन हमर भगवान के भजन ला गाय बर लजावत हन। ओमन अपन लइका मन ला वेद मंत्र सिखात हे, "चलो बेटा, वेद मंत्र पढ़ो।" उंकर लइका मन वेद मंत्र पढ़थे, "ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम, उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्।" अउ हमन अपन लइका मन ला का सिखात हन, कहात हन? हमन अपन लइका मन ला का सिखात हन? टेंगे, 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 पूरा टेंगे, टेंगे हो जाही, बतात हंव। हाँ, एकर सेती निवेदन हे, स्वयं भगवान के भजन गाव, तभे त लइका मन सीखही वो। अउ तुमन लजाहू त लइका मन ला काला सिखाहू? चलो, हाथ ऊपर करो अउ सब झन हमर संगे संग गाना हे, जय जय श्री राम। ऊपर रहन दो, ऊपर रहन दो, सटाक ले नीचे मत करो। अउ ताली जोर से, सिया राम जय राम, जय जय राम। बोलो। सिया राम जय राम, जय जय राम। बोलो, बोलो। सिया राम जय राम, जय जय राम। बोलो। सिया राम जय राम, जय जय राम। ओ सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। प्रभु तेरो नाम, सिया राम जय राम, जय जय राम। बोलो, बोलो। सिया राम जय हरि बोल। राम, जय जय राम। रा, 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 रा। पूरा पुराना आदत हे। आओ। एक कनक बजाइस मनमानी। कहा? कोन जानी वो माड़ी में काय धरे हे। फेर माड़ी नइ छोड़े बतात में। कई झन तो अइसे करे, ते देखो नहीं, अइसे, अइसे जमा के, अइसे कोकलेन में झिकबे नहीं। आओ, त माड़ी छोड़ो, बतात में। माड़ी छोड़ के भजन करो भाई। अउ सब ला ताली बजाना हे, बगल वाली बात देखे रहो, जेकर हाथ में ताली बाजही, हुद्दम देव। चल घर में सुत, इहाँ का तमाशा करत हव। हाँ, हाथ ऊपर, ऊपर, ऊपर। सिया राम जय राम, जय जय राम। बोलो। सिया राम जय राम, हरि बोल। जय राम। बोलो, बोलो। सिया राम जय राम, जय जय राम। बोलो। सिया राम जय राम, जय जय राम। बोलो, बोलो। सिया राम जय राम, जय जय राम। सिया राम जय राम, जय जय राम। सिया राम जय राम, जय जय राम। बोलो। सिया राम जय राम, जय जय राम। जय जय सिया राम। अइसे करो ना, जय जय सिया राम। अच्छा, अब बताओ, कइसे लागिस? गरमासी लागिस? बढ़िया लागिस कि नहीं? देखो, सबके चेहरा में एकदम स्माइल आ गे ना, सबके चेहरा में एकदम मुस्कुराहट। वहाँ देख ना, चौरा में बइठे ते मन कइसे। हाँ, ये हरे राम नाम के पावर। काकर पावर? राम नाम के पावर। जे भगवान के भजन ला गाथे, वो जिंदगी भर मुस्कुराथे। हाँ, मुस्कुराना हे भगवान के भजन गा, अउ रोना हे त छत्तीसगढ़ी गाना चलत अभी। धोखा कहूँ देना रिहिस ता, झपाक मार जा। त हाँसना हे भगवान के भजन गा, रोना हे छत्तीसगढ़ी वाला गा। त हाँसना हे कि रोना हे, चलो बताओ। हाँ, त सबके चेहरा में स्माइल आइस कि नहीं? भगवान के भजन ला गाहो, जोरदार ताली बजाहो, सब कइसे हाँसत हो? अहो मन ओती लाहन त कइसे बइठे रहे हो? अइसे लागत रहिस ते मन भात खाके नहीं, मार खाके बइठे हे बोलो। अभी सबके चेहरा में मुस्कुराहट आगे कि नहीं? ये हरे पावर। अब आप मन ला बतात हों दाई, भगवान हा हाँसे के वरदान हमीच मन ला दे हे। हाँ, हाँसे के वरदान हमीच मन ला दे हे, मनखेच मन हाँसथे। तुँहर गाँव भैंसी मन हाँसथे नो नहीं? भैंसा मन ला देख के हाँसथे, ही ही, ए भैंसा, अइसे कथे। अच्छा, एक बात बताओ, तुमन बताओ, तुम्हर गांव छेरी मन बोकरा ल देख के स्माइल करथे का? कइसे? नइ करे, अलकरहा हो जाही बतात। आदमी च आदमी देख के हांसथे भइया, बने बने गा, साहेब बंदगी भइया, अउ साहेब बंदगी भइया, सब बढ़िया बढ़िया हे जी। आज बढ़िया भगवान के कथा होत हे गा, संत राम शरण आहे परसोदा वाला। आदमी च आदमी देख के मुस्कुराथे, आदमी च आदमी देख के हांसथे दाई हो। तेकर सेती आप मन ला कहेंव, मुस्कुराना हे भगवान के भजन गा। जे भगवान के भजन ला गाथे, वो जिंदगी भर मुस्कुराथे। बोलो शंकर भगवान की जय हो। अब आप मन ला बतात हंव दाई हो, सबले पहिली हमन का कराहन? भजन। का कराहन? भजन। ये भजन का हे जानथो? रामायण में भगवान शंकर जी महाराज किहिस, कलयुग तरन उपाय न कोई, राम हो सिया राम। कलयुग तरन उपाय न कोई, राम हो सिया राम। राम भजन रामायण दोई, राम हो सिया राम। राम भजन रामायण दोई, राम हो सिया राम। ये कलयुग रूपी भवसागर ले पार जाना हे, दो काम करो किहिस शंकर जी महाराज। अब वो दो काम का हरे? भगवान के भजन करो अउ भगवान की कथा सुनो। भगवान के भजन करे ल कहे भगवान शंकर जी महाराज ह। काबर? भजन करे ल मन उज्जर हो जाथे दाई। भजन करे ल मन उज्जर हो जाथे। भगवान शंकर जी किहिस नहीं? हाँ, भजन करो, मन उज्जर हो जाही। अउ जब तक के मन उज्जर नइ होही ना, तब तक भगवान के चरण में प्रेम नइ होय। भगवान राम कहे हे, मोला छल छिद्र कपट बढ़िया नइ लागे। लिखे नहीं चौपाई बाबा तुलसीदास जी महाराज, मोह छल छिद्र कपट नहीं भावा, अउ निर्मल मन जन ही मोहे पावा। भगवान राम कथे, मोला छल छिद्र बढ़िया नइ लागे, कपट बढ़िया नइ लागे। त काय बढ़िया लागथे? निर्मल मन जन ही मोहे पावा। निर्मल मन, निर्मल माने दाई हो, निर्मल माने उज्जर, साफ सुथरा, निष्कपट, जेकर मन में कायर, कपट, छल, छिद्र, ईर्षा, जलन, द्वेष, झूठ नइ हे, ते आदमी मोला बने लागथे कि। अत काकर मन में नइ हे, कहात ले बताओ। नहीं, अभी कहेंव ते काकर मन में नइ हे, सबके मन में भरे हे, जादा नहीं, थोक थोक भरे हे। कायर हे, कपट हे, छल हे, छिद्र हे, ईर्षा हे, जलन हे, द्वेष हे, झूठ हे, सब भरे हे, नहीं भरे? कोन लबारी नहीं मारे? अब कोन ह जलन नहीं मारे कहा? आज तो सास बहू बर जलत हे, बहू सास बर जलत हे, देरानी जेठानी बर जलत हे, जेठानी देरानी बर जलत हे, जलत हे, नहीं जलत? पहिली कतेक प्रेम रहय, हाँ, कतेक प्रेम। जब देरानी अउ जेठानी एके संग खेत जातिस ना, तब भले अलग-अलग खेत में कमातिस, बासी एके जगह। अब का साग लाने हस दीदी? लिमऊ चटनी ताय बहिनी। त महूं ल नइ देस या, ये देख चानी लाने हंव बहिनी, आधा ल तें खा, आधा ल मैं। बटकी के पारा म चपक के काटिस लिमऊ चटनी ल, आधा ल छोटकी, आधा ल बड़की। अतेक प्रेम। अब वादे कर देरानी बइठे त जेठानी आदे कर जाही, मोला फुट्टे आँखी म देखन नइ भाय भैंसी ह। हाँ, मोला फुट्टे आँखी म देखन नइ भाय भैंस, अउ कइसे फुट्टे आँखी म देखबे कथे? आँखी बनेच रथे तभे देखथे आदमी। कइसे? वहाँ देरानी ल देख के जेठानी खकार के दुखत हे, अउ जेठानी ल देख के देरानी खकार के दुखत हे। अतेक जलन। त पहिली प्रेम अउ अब के प्रेम में कतका अंतर हे, तेला बतात हंव। पहिली सास अउ बहू में कतेक प्रेम रहय। बासी खाय तहन सास ह गोड़ ल लमा के बइठ जाय, "बहू, काय दाई? ले न, एक कन जुवन निकाल देते का बहू, अब्बड़ चाबत हे।" त बहू पीढ़ा ल पाछू डहन जठा के बइठ जाय, "आई बहार है और तेरा इंतजार है, आजा मेरे जुआं राजा, अंगठा नख तैयार है।" कइसे? बहू सास के जुवन निकाल के अंगठा म चपक के मार डरे। अउ सास के जुवन निकले तहन बहू आगू म बइठ जाय, "ले माँ, मोरवा बड़ खजवात हे।" अतेक प्रेम। अब सास मन कहिके देखहू तो बहू ल, "मोर जुवन निकाल दे बहू, तोर गेभड़ी चपक के मार डरही," बतात। हाँ, तो डेमोक्रान पिया दे। अब पहिली अतेक प्रेम रिहिसे कहा, तो प्रेम धीरे-धीरे खतम हो जाथे, एकर कारण जानथो? हमन भगवान के कथा नइ सुनन, अउ सुनथन त ये कान ले सुनथन, ये कान ले निकाल देथन। भगवान के भजन करो, मन उज्जर हो जाही। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय। यहाँ मन में इतना खराबी भरा हे, इतना खराबी कि पूछो मत, मन मइला गे। कामे? कायर, कपट, छल, छिद्र, ईर्षा, जलन, द्वेष, झूठ, सब भरे हे। मन बस्सावत हे, ऊपर ममहावत। ऊपर में ते पाउडर, क्रीम, वहाँ क्या चल रहा है? फॉग चल रहा है। एला सब ला लगा के ममहाट, भीतरी बस्सात मन हा, कायर कपट छल छिद्र भरे हे, एला कइसे धो? त ये सिर्फ एके ठन चीज में धोआही, भजन करो, प्रेम से बोलो शंकर भगवान की जय हो। मान लो जा कपड़ा मइला गे, तेकर बर तो कंपनी वाला मन निरमा निकाल डरे हे, washing powder Nirma, washing powder Nirma, Nirma ल बाल्टी में घोर, अउ कपड़ा ल ओमा बोर, अउ चार घांव झोपिया, खल खल ले उज्जर। दाग ढूंढते रह जाबे कहा, टेलीविजन में देखात भाई। मान लो जाए शरीर मइला गे, रोजगार गारंटी रहा, लीहा चाल के आहा। एक से एक साबुन निकले, लाइफबॉय, निरमा, सैंडल, लक्स। खूबसूरती का क्या राज है, अइसे कथे त माधुरी दीक्षित देखाथे वो। लक्स इंटरनेशनल, खलखल ले तरिया नहा के आ जा, फूक फूक ले उज्जर। तुंहर डहन आहे दुनिया वो साबुन हा गा। हमर डहन अब्बड़ दिन के आगे, सब बिलई मन पर्री होगे। त जल्दी मंगाव तुमन। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ, तेकर सेती बतात, बर्तन धोए बर तक निकाल डरे। खाना बनात बनात बर्तन करिया पर जाथे, देखे हो नहीं? त ओकरो बर निकाल दे, विम बार बर्तन को करे दर्पण। बर्तन ला दर्पण असन चमका देथे, लेकिन मन ला धोए बर कहीं निकाले हे का, कहा? मन ला धोए बर वो, हैं? चल बहिनी, हमर मन मइला गे या, दू दी ठन चिक शैम्पू चाट लेथन बहिनी। अइसे कबे, ये डोकरा तोर मन मइला गे हे, दू ठन लाइफबॉय साबुन ला खा ले कबे। ओटा सर जही बतात, जादे मन मइला गे हे तेकर बर तो अतेक बड़ बड़ खपरैल। आज संडे है, आज संडे है, आज संडे है। नहाए के बेर खपरैल में असन लगथे, असन लगथे, पूरा मइल के निकलत, फोकला वाला दिख। ये में भरा हे ते मइल ला कइसे खपरैल ला कोन डारबे तरी में? त मन के उज्जर करे बर सिर्फ एके ठन साधन हे, भगवान के भजन करो। शंकर जी महाराज के भजन करो, मन उज्जर हो जही। तहन भगवान राम अपन हृदय से लगा लिही आप मन ला। प्रेम से बोलो शंकर भगवान जय। तो चलो तान के ताली बजाओ, भजन करो, ओकर बाद कथा आगे बढ़ाबो, आप मन ला सुनाबो। सब ला ताली बजाना हे और जोरदार भजन गाना हे। एक बार हाथ ऊपर करके बोल दो, हर हर महादेव। पाछू वाली में घलो उठाओ ना, हर हर महादेव। ओ, कई झन तो अइसे अइसे करत दादा। ये काले कौली वाला मेरा यार है, और मेरे मन का मोहन तू दिलदार है। राधे राधे। ये काले कौली वाला मेरा यार है, यार है। काले कौली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। ओ, मेरे मन का मोहन तू दिलदार है। काले कौली वाला मेरा यार है, यार है। काले कौली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। ओ, मेरे मन का मोहन तू दिलदार है। ओ मेरा यार है, मेरा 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 दिलदार है। ओ, काले कौली वाला मेरा यार है, यार है। काले कौली वाला मेरा यार है, यार है। राधे राधे। राधे राधे। हाथ ला उठा दे, उठा के रखे रहो बढ़िया, और ताली जोरदार। मेरे मन का मोहना दिलदार है। ओ, मेरे मन का मोहना दिलदार है। ताली जोरदार। हरि बोल। राधे राधे। जय हो। हरि बोल। मोहन मैं तेरा दीवाना, गाए दिल बस यही तराना। गाए दिल बस यही तराना, गाए दिल बस यही तराना। मनमोहन मैं तेरा दीवाना, गाए दिल बस यही तराना। गाए दिल बस यही तराना, गाए दिल बस यही तराना। श्याम सलोने तू मेरा निजवार है। निजवार है। श्याम सलोने तू मेरा निजवार है। निजवार है। हाथ ऊपर करके बड़े प्यार से जय जय सिया राम। जय जय सिया राम। मेरे मन का मोहन तू दिलदार है। ओ, मेरे मन का मोहना दिलदार है। काले कौली वाला मेरा यार है। यार है। काले कौली वाला मेरा यार है। यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। हो, मेरे मन का मोहन तू दिलदार। ऐसे नहीं, आप सबसे निवेदन, एक बार दोनों हाथ ऊपर, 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 ऊपर। मेरे मन का मोहन तू दिलदार है। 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 जय जय श्री राम। जय जय श्री राम। तो बड़ा सुंदर बात हे दाई हो, आज कथा के अंतिम तिथि हरे, अउ कथा के अंतिम तिथि में आखिरी दिन हरे नहीं आज, कि काली अउ होही होही। हाँ। पिक्चर देखथो धुन नइ देखो कहाथो। देखथो, मैं जानथों। पिक्चर में आखिरी में वो खलनायकी नइ मरही, पिक्चर ह अच्छा नइ लागे। कइसे? द्वारका भैया, जब तक के अमरीश पुरी नइ मरे ना, पिक्चर मजा नइ आय। हाँ। रामायण के अमरीश पुरी कोन हरे? रामायण के अमरीश पुरी रावण। रामायण के अमरीश पुरी। अउ जब तक रावण नइ मरही, तब तक पिक्चर मजा आही। तो रावण वध के कथा आप मन ला सुनाबो। अउ रावण वध में आप सब ला भी हमर संग देना हे कहा। कइसे? जादा नहीं, देखा कर रहा पड़ता हूँ मन मार। गलती करथे ते रोज मार खाथे। हाँ। भगवान राम के काबर पूजा होथे, चलो बताओ। नहीं, तुमन ला पूछत हों, भगवान राम के काबर पूजा होथे? भगवान राम ह सत्य के साथ दिस, सत्य के रस्ता में रेंगिस, धर्म के रस्ता में रेंगिस, तेकर सेती भगवान राम के पूजा होथे। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। अउ रावण ह अधर्म काम करिस, रावण ह अधर्म के रस्ता म रेंगिस, तेकर सेती रावण के हर साल पुतला जलाए जाथे। का के दिन? दसरहा के दिन। कहाँ जाथस टेटकू? रावण मारे ला। कहाँ जाथस मंगलू? रावण मारे ला। कहाँ जाथस बैसाखू? रावण मारे ला। या रावण ला भगवान राम मार डरे हे, तेला रोज दिन हमन मारथन। भगवान राम मारे हे ते रावण ला ते मार सकबे। फेर जे अनैतिक रस्ता म रेंगथे, अधर्म के रस्ता म रेंगथे, तेकर हर साल पुतला जलाए जाथे। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। आप मन ला भी निवेदन हे। हाँ। वो समय तो एके झन रावण रहिस, लेकिन आज तो अनेक रावण हे। घर घर में रावण हे, गली गली में रावण हे, रस्ता रस्ता में रावण हे। कलयुग बैठा मार कुंडली, जाऊं तो मैं कहां जाऊं। अब हर घर में रावण बैठा, इतने राम कहां से लाऊं। अब हर घर में रावण बैठा, इतने राम कहां से लाऊं। अब तो हर घर में रावण हे, कहां से अतका राम लाऊं? वो समय तो एक रावण रहिस हे, एक सीता के हरण करिस। आज तो प्रतिदिन हजारों रावण, हजारों सीता के हरण करत हे। अभी दुर्ग के घटना सुने हो? दुर्ग में इतना खतरनाक घटना होय कि पूछो मत। एक 6 साल के बच्ची हे, 6 साल के लड़की कन्या भोज करे बर जात हे, नवकन्या भोजन करे बर जात हे, 6 साल के लइका। अब ओकर कका ओकर संग में इतना दुर्व्यवहार करिस, इतना दुर्व्यवहार, इतना अनाचार, इतना अत्याचार करिस, वो 6 साल के बेटी इतना घटिया, इतना अनाचार, अत्याचार, पाप करिस, अउ ओकर बाद वो लड़की ला मार घलो दिस। 6 साल के लड़की हे बिचारी, 6 साल के बेटी। अउ मार के ओला बगल के घर में कार माढ़े रहिस तेमे लेके फेंक दिस। सोच के देखो, वो रावण बड़े रहिस कि आज के रावण बड़े? त आज रावण हे कि नहीं? माता जानकी तो उतना मर्यादा में रहिस, मर्यादा पूर्वक कपड़ा पहिरे, बिना मर्यादा कभू कपड़ा नहीं पहिरे माता जानकी ह। ते असल तो अखुट्टा जरहा रावण हरण करके लेगे। हैं? ओतका मर्यादा में रहने वाली नारी के हरण हो गे। त मैं आज बेटी मन ला निवेदन करत हूँ मंच के माध्यम से, आज भी रावण के कमी नहीं हे। महतारी मन ला भी निवेदन करत हूँ, अपन बेटी मन ला बढ़िया कपड़ा पहिराव। पिताजी मन ला भी निवेदन करत हूँ, अपन बेटी मन ला बढ़िया कपड़ा पहनाव। अंग प्रदर्शन वाला कपड़ा बिल्कुल नहीं होना चाहिए। आज हमन जतकी पढ़त लिखत हन, जतकी शिक्षित होवत जात हन, ओतकी हमर घर के बेटी बहिनी मन खराब कपड़ा पहनत जात। जगह जगह कटे फटे हुए कपड़ा, जांग फटे हे, माड़ी फटे हे, यादे कर कटा हे, एकदम वो छोटे छोटे वाला कपड़ा, शरीर में चिपके हुए कपड़ा, शॉर्टकट कपड़ा, बेटी मन ला जींस और टी शर्ट पहिरात हन, टॉप पहिनात हन। ये अंग प्रदर्शन वाला कपड़ा पहनना बिल्कुल बंद करें, क्योंकि मर्यादा के साथ में हम सबको चलना है। बोलो सियापति रामचंद्र की जय। मैं आप मन ला काबर कहत हँव जानत हव? ओतका मर्यादा में रहने वाली माता सीता के हरण हो गे। आज गलत सलत कपड़ा पहनने वाला के देखने वाला कमी नहीं हे, अखुट्टा मन के कमी नहीं हे। अउ आप मन ला बताओं, बड़ा जोरदार बात, आप मन अबला मत बन के रहव, सबला बनव। माता दुर्गा मैया काबर पूजा होथे, चलो बताओ। दुर्गा माता काबर पूजा होथे? त्रिशूल ल धर के संसार के सबले बड़े अत्याचारी राक्षस महिषासुर के साथ में लड़ाई करिस। अब घोड़ा शेर में सवार होके त्रिशूल ल धर के माता के महिषासुर के वध करिस। तेकर सेती आज दुर्गा माता के पूजा होत हे। प्रेम से बोलो दुर्गा माता की जय हो। वो बेटी हरे कि नहीं? अब एक ठन स्कूल में फोटो टंगाए रथे, वो घोड़ा में बैठ के अइसे तलवार धर रथे। थोड़ा जोर से बोलो। हाँ, ओकर कहानी सुने हो नहीं? चमक उठी सन 57 में, वह तलवार पुरानी थी और खूब लड़ी मर्दानी वह तो। थोड़ा जोर से बोलो, खूब लड़ी मर्दानी वह तो। ससहा वाली रानी थी का? झांसी वाली रानी थी, बुंदेले घरबोलों के मुँह हमने सुनी कहानी थी और खूब लड़ी मर्दानी वह तो झांसी वाली रानी थी। अंग्रेज मन से लड़िस बेटी। अंग्रेजों, ये देश हमारा है, तुम राज नहीं कर सकते, भागो। तलवार धर के लड़िस। अंग्रेज मन संग जब लड़े ना, तो तब तलवार चले, वो ददरे, चका चक, चका चक, चका चक, चका चक, चका चक। एक ठा तलवार ला चलाए, चका के नहीं, तीन चार झन ला पूजे। रमकेलिया काटे बरोबर। हाँ, एक घम चार झन ला पुलवन चढ़ाए। ओकर तो घोड़ा टापू के आवाज ला सुने, खड़दिक, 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 खड़दिक। अंग्रेज मन भागे पल्ला, आई रे झांसी की रानी, भागो। हाथ में का धरे रहिस? तलवार। तेकर सेती ओकर पूजा होथे। आजकल के झांसी के रानी मन हाथ में का धरे हे? टच मोबाइल, अंग्रेज मन भागही, नंबर देबे काकी कौआ नहीं बतात। हाँ, त तुमन झांसी की रानी बनो कहा। आज भी अत्याचारी मन के कमी नहीं। अउ तुमन अइसे, अइसे का धरत हो एक ठन, अतेक बड़ के? अइसे वो, हाँ, पर्स में खड़पड़ी कथों। हाँ, एती धरत हो तेला खड़पड़ी कथों। खड़पड़ी में बड़े-बड़े मोबाइल धरत हो नहीं, 20-20, 30-30 हजार के। त एक ठन ना 20 रुपया के आलू पौले घलो धर रहे करो। आलू पौले ला का बा? बताहूँ ना? हाँ, आलू पौले धर रहे करो, एक ठन रखिया करो रे। अइसे वाला? हाँ, कोनो अइसे देखिस ना, त आलू पौले ला सीधा बोरी में खुसेर दे। अंते तंते देखिस त आलू पौले ला बोरी में खुसेर दे। आ मान लो जाए नी सकत ह त वो रखिया करो रे ला निकाल ले। एक घाव अइसे, एक दिन देखो ना, अइसे एक घाव अइसे करोड़ दो अइसे। आओ, वो जिंदगी भर छोकरी नहीं देखे, भगवान कसम लिख के रख ले। वो देखबे नहीं करे हो। बोलो शंकर भगवान की जय। हाँ, तुहरो मन के पूजा हो जाए। त वो झांसी के रानी त अंग्रेज मन से लड़िस, तुमन ह वो कॉकरोच ला देख के मम्मी पल्ला भागत हे, त तुहर कहाँ पूजा हो? एकर सेती आप सब ला निवेदन हे, कलयुग बैठा मार कुंडली, जाऊं तो मैं कहाँ जाऊं। अब हर घर में रावण बैठा, इतने राम कहाँ से लाऊं। अब तो घर घर में रावण हे। तो आप ला माता कौशल्या बनना पड़ही, राम जइसे बेटा पैदा करना पड़ही, आप ला पिता दशरथ जइसे प्रतापी बनना पड़ही। तो घर घर में राम पैदा हो जाही, अउ जब घर घर में राम पैदा हो जाही, त रावण के सर्वनाश हो जाही। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। हाँ, ठीक, चलो कथा की ओर चलबो, ताली बजा के भजन करो। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। बजानो। पूरा पुराना आदत। माड़ी छोड़ो, हाथ ऊपर और ताली जोरदार। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। बोलो सीता राम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो सीता राम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो सीता राम हरे हरे। बोलो सीता राम हरे हरे। बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो राधे श्याम हरे हरे। जय हो। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। बोलो सीता राम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो सीता राम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे। बोलिए महाकाल भगवान की जय हो। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।